আশ্বিরের শারদ প্রাতে বেজে উঠেছে আলোক মঞ্জিত, ধরণীর বহিরাকাশে অন্তরিত মেঘমালা, প্রকৃতির অন্তরাকাশে জাগরিত জ্যোতির্ময়ী জগন্মাতার আগমন বার্তা, আনন্দময়ী মহামায়ার পদধ্বনি অসীম ছন্দে বেজে উঠে রূপলোক ও রসলোকে আনে নবভাব মাধুরীর সঞ্জীবন। তাই আনন্দিতা শ্যামলী মাতৃকার চিন্ময়ীকে মৃন্ময়ীতে আবাহন। আজ চিৎশক্তি রূপিণী বিশ্বজননীর শারদশ্রী বিমণ্ডিতা প্রতিমা মন্দিরে মন্দিরে ধ্যান বোধিতা। দেবী চণ্ডিকা সচেতন চিন্ময়ী, তিনি নিত্যা, তার আদি নেই, তার প্রাকৃত মূর্তি নেই। এই বিশ্বের প্রকাশ তার মূর্তি। নিত্যা হয়েও অসুর পীড়িত দেবতা রক্ষণে তার আবির্ভাব হয়। দেবীর শাশ্বত অভবানী ইত্যং যদা যদা বাধা দানবোত্থা ভবিষ্যতি তদা তদাবতীর্যাহং করিষ্যামি সংশয়ম। পূর্বকল্প অবসানের পর প্রলয়কালের সমস্ত জগৎ যখন কারণ সলিলে পরিণত হল, ভগবান বিষ্ণু অখিল শক্তি প্রভাব সংহত করে সেই কারণ সমুদ্রে রচিত অনন্ত শয্যা পরে যোগ নিদ্রায় হলেন অভিভূত। বিষ্ণুর যোগ নিদ্রার অবসান কালে তার নাভিপদ্ম থেকে জেগে উঠলেন ভাবি কল্পের সৃষ্টি বিধাতা ব্রহ্মা। কিন্তু বিষ্ণুর কর্ণমলজাত মধুকরিত অসুরত্বয় ব্রহ্মার কর্ম অস্তিত্ব বিনাশে উদ্যত হতে পদ্মজনী ব্রহ্মা যোগ নিদ্রায় মগ্ন সর্বশক্তিমান বিশ্বমাতা বিষ্ণুকে জাগরিত করবার জন্য জগতের স্থিতি সংহারকারিণী
विश्वेश्वरी जगज्जननी कलिनेत्र निवासिनी निरुपमा भगवती के स्तव मंत्रे कल्याणुद्बोधित এই ভগবতী বিষ্ণু নিদ্রা রূপা মহারাত্রি যোগ নিদ্রা দেবী এখন প্রলয় অন্ধকার রূপিণী তামসী দেবী এই তবে প্রবুদ্ধা হয়ে বিষ্ণু রঙ্গ প্রত্যঙ্গ থেকে বাহির হলেন। স্বাহা ওয়াং স্বধা ওয়াং হি বষৎকারः स्वरात्मिका सुधा स्वमश्वरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्धमात्रास्थिता विद्या यानुचर्या विशेषतः त्वमेव सा त्वं सावित्री त्वं देवी जननी परा त्वयैव धार्यते सर्वं तवैतत्सृज्यते जगत् तवैतत्पाल्यते देवी त्वमस्यन्तेज सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा सृष्टिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृतिः महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय विभागिनी कालरात्रि महारात्रि मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्री त्वं त्रिभुवनलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टि त्वं शान्ति शान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाण भूषूणी परिघायुधा सौम्य सौम्यपराशेष सौम्यत्वस्वति सुन्दरी परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी। বিষ্ণু সুদর্শন চক্র চালনে মধুমৈদবের মস্তক ছিন্ন করলেন। পুনরায় ব্রহ্মা ধ্যান মগ্ন হলেন।
এদিকে কালান্তরে দুর্ধর্ষ দৈত্যরাজ মহিষাসুরের পরাক্রমে দেবতারা স্বর্গের অধিকার হারালেন। অসুরপতির অত্যাচারে দেবলোক বিষাদ ব্যথায় পরিম্লান হয়ে গেল। দেবগণ ব্রহ্মার শরণাপন্ন হলেন। ব্রহ্মার পরে মহিষাসুর অপরাজেয়, তার দ্বারা দৈত্যরাজের ক্ষয় সম্ভবপর নয় জেনে তারই নির্দেশে অমরবৃন্দ কমলযোনি বিধাতা বৈকুণ্ঠে গিয়ে দেখলেন হরিহর আলাপনে রত। ব্রহ্মা সম্মুখে নিবেদন করলেন মহিষাসুরের দুর্বিষহ অত্যাচার কাহিনী। স্বর্গভ্রষ্ট দেবদাকুদের এই বার্তা শুনলেন তারা। শান্ত যোগীবর মহাদেবে সুগৌর মুখমণ্ডল ক্রোধে রক্ত জবার মতো রাঙাবরণ ধারণ করলে আর শঙ্খ চক্র কদাবদ্ধধারী নারায়ণের আনন ভ্রুকুটি কুটির হয়ে উঠল। তখন মহাশক্তির আহ্বানে কাগলে কাগলে নিনাদিত হল মহাশঙ্খ। বিশ্বজোরী বিষ্ণু রুদ্রের বদন থেকে তেজ রাশির বিচ্ছুরিত হল। ব্রহ্মা ও দেবগণের আনন্দ থেকে তেজ নির্গত হল। এই পর্বত প্রমাণ জ্যোতিপুঞ্জ প্রজ্বলিত হুতাসনের ন্যায় দেদীপ্যমান কিরণে সিংমণ্ডল পূর্ণ করে দিলে ওই তেজ রশ্মি একত্র হয়ে পরমা রূপবতী দিব্য শ্রীমূর্তি উৎপন্ন হল। শহুর তেজে বদন মণ্ডল, যমরাজ তেজে হইল কুণ্ডল সকল। জগবন্ধু নারায়ণ বিষ্ণু তেজ হইতে বাহু সবত পর হইল আজমিতে। হইল চন্দ্রের তেজে স্তনোদয় তার, ইন্দ্র তেজে সৃষ্টি হইল মধ্য দেহ ভার। বরুণের তেজে হইল জঙ্ঘাউর দেশ, পৃথিবীর তেজে হইল নিতম প্রদেশ। হইল ব্রহ্মা তেজে চরণ যুগল, সূর্যদেব তেজে হইল অঙ্গুলি সকল। আদি আছে যত প্রজাপতিগণ, সমুদ্র তাদের তেজে সমস্ত দশন। অনলের তেজে জাত ত্রিনয়ন তার, শ্রীমুখ সরাজে কি বা বিরাজিত আর। সমুদ্র সুধার তেজে প্রজগলে রাজে, যৌবন যুগল হইল অনিলের তেজে। অন্য দেবগণ তেজে অন্য অবয়, তিনি সর্বমঙ্গলা তিনি দেবী সব। মহামায়া এই আত্মা দেবী ঋক মন্ত্রে ঘোষণা করলেন আত্মপরিচয়।
स्वयमिदं वदामि जुष्टं देवे निरुतमानुषेभिः यं कामयेतं तमुग्रं कृणोमि तं ब्रह्माणं तमिषं तं सुमेधामहं रुद्राय धनुराधनोमि ब्रह्मदविषे शरमे हन्तवायुवहं गणाय समदं कृणोम्यहं ग्रामान् पृथिवीयानिवेशहं सुवेदितरमस्य मूर्धनमम योनिपश्वन्तः समुद्रे ततो विदिशे भुवनानुविश्व उतामुण्डं वैष्णवो पश्मिषामि अहमेव बाध इव प्रभाव्यारभमाणां भुवनानि विश्वा करोति वावर एना पृथिवै तावती महिना सम्बभूव অপূর্ব শ্রীমূর্তি মহাশক্তি দেবগলের অংশ সম্ভূতা দেবগলের সমষ্টিভূত তেজপিণ্ড এক পরবর্তিনী শক্তিস্বরূপিণী দেবী মূর্তি ধারণ করলে এই দেবীর আনন শ্বেতবর্ণ নেত্র কৃষ্ণবর্ণ অধরপল্লব আরক্তিম ও করতলদ্বয় তাম্রাভ তিনি কখনো বা সহস্রভূজা কখনো বা অষ্টাদশভূজা রূপে প্রকাশিত হতে লাগলেন। এই ভীমকান্ত রূপিণী দেবী ত্রিগুণা মহালক্ষ্মী, তিনি আত্মা মহাশক্তি মহাদেবীর মহামহিমময় আবির্ভাবে বরণগীত ধ্বনিত হয়ে অখিল বিমানে তব জয়গানে যে সমর
চেতনা বিলালো রাগিনী দেশিরে গাহিল মধুরে সে বই পাব অখিল বিমানে তব জয়গানে অখিল বিমানে তব জয়গানে অখিল বিমানে তব जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते দেবীর আবির্ভাবের এই শুভ বার্তা প্রচারিত হল। সকল দেব দেবী মহাদেবীকে বরণ করলেন গীতিমাল্যে, সেবা করলেন রাগচন্দনে। জগন্মাতা চণ্ডিকা উপাসকের ধনদাত্রী, ব্রহ্ম চৈতন্য স্বরূপা সর্বোত্তম মহিমা মহাদেবী অন্তর্যাম রূপে ব্যক্ত হয়ে আছেন গুলোক ভুলোক। ভুবন মোহিনী সর্ববিরাজমানা জগদীশ্বরী আপন মহিমা দেবা পৃথিবী ও সৃষ্টির মধ্যে পরিব্যাপ্ত হয়ে অবস্থান করেন। পরম চৈতন্য রূপা মানবের কল্যাণে সর্ব শোভা
পৃথিবীতে শুভার শোভন শান্তি জন জন জয়বাণী আকাশ তলে অনিলে জলে দিগঞ্চলে সকল লোকের পুরে ভরে বনান্তরে নৃত্য গীত ছন্দে বন্দিত শুভ্র শম্ভরাগে মহামায়া সনাতনী শক্তিরূপাত্ময়ী তিনি একতম প্রকাশ বিভিন্ন দেবী নারায়ণী আমার ব্রহ্মশক্তিরূপা ব্রহ্মাণী কখনো মাহেশ্বরী রূপে প্রকাশমানা কখনো বা নির্মলা কৌমারী রূপধারিণী কখনো মহাবজ্র রূপিণী অন্ধ্রী উগ্রা শিবদূতি বিমুন্ডমালিনী চামুণ্ডা তিনি আবার তমোময়ী নিয়তি এই সর্বপ্রকাশমানা মহাশক্তি পরমা প্রকৃতির আবির্ভাব হবে বিষ্ণু দিলেন চক্র পিনাকপাণি শঙ্কর দিলেন সুর যম দিলেন তালদণ্ড কালদেব সুবিঘ্ন খড়গ চন্দ্র অষ্টচন্দ্র শোভাচন্ম দিলেন ধনুর্বাণ দিলেন সূর্য বিশ্বকর্মা অভেদ বর্ম ব্রহ্মা দিলেন অক্ষমালা কমণ্ডল কুবের রত্নহার সকল দেবতা মহাদেবীকে নানা অলঙ্কারে অলঙ্কৃত অবিবিধ প্রাণে সুসজ্জিত করে অসুর বিজয় যাত্রায় থেকে প্রার্থনা করলেন। sama
যাত্রার পূর্বে সুরনরলোকবাসী সকলেই দশপ্রহরণধারিণী দশভূজা মহাশক্তিকে ধ্যান মন্ত্রে করলেন অভিবন্দন। দেবী নিত্যা তথাপি দেবগণের কার্য সিদ্ধি হেতু সর্বদেব শরীরজতেয় পুঞ্জ থেকে যখন প্রকাশিত হয়েছেন বলে তার এই অভিনব প্রকাশ বা আবির্ভাবী মহিষমর্দিনীর উৎপত্তি। পরিগ্রহ করে মুখে দিলেন ভূষণ। শব্দ অনুসরণ করে সসৈন্যে ধাবমান হল মহাবলশালী মহিষাসুর। অসুররাজ লক্ষ্য করলেন মহালক্ষ্মী দেবীর তেজ প্রভায় চিরোর জ্যোতির্ময় তার মুকুট গগন কুন্দন করছে পদধরে প্রিয়ানতা তার ধনুকটঙ্কারে রসাতল প্রকম্পিত।
মহিষাসুর ক্ষণে রূপ পরিবর্তন করে নানা কৌশল বিস্তার করলে মহিষ থেকে হস্তি রূপ ধারণ করলেন। विनोदिनी नंदिनुते गिरिवर बिंद शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुते गिरि नंदिनी नंदित वेदिनी विष्णु विनोदिनी नंदिनुते আবার সিংহ রূপী দৈত্যের অনুমত্ততা দেবী প্রসন্ন করলেন। कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैलसुते পুনরায় নয়ন বিমোহন পুরুষ বেশে আত্মপ্রকাশ করলে ওই ঐন্দ্রজাল দেবীর রূঢ় প্রত্যাখ্যান পেয়ে আবার মহিষ মূর্তি গ্রহণ করলেন। त्रिभुवन पोषिणी शंकर तोषिणी किल्बिष मोषिणी घोषरते सुरवर वर्षिणी दुर्धर हर्षिणी दुर्मुख मर्षिणी हर्षरते त्रिभुवन पोषिणी शंकर तोषिणी किल्बिष मोषिणी घोषरते तनुज নানা প্রহরণ ধারী দেবী দুর্গা মধুবান করতে করতে মহিষকে সদম্ভে বললেন কার্যকার্য স্থলনুগুহ সাধু যাবৎ বিবাহ মায়াপ্তৈ হতস্ত্রৈব প্রত্যুষন্ত্যাসু দেবতা। वन प्रिय वासिनी हासरते शिखरि शिरोमणि तुंग हिमलय श्रृंग निजालय मध्य गते मधु मधुरे मधु कैटभ गंजिनी रास रते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैल सुते मधु मधुरे मधु कैटभ गंजिनी रास रते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैल सुते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैल सुते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैल सुते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैल सुते भगवती हेशिति कंठ कुटुंबिनी भूरि कृते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपर्दिनी शैल सुते দুর্গা মহিষাসুরকে শুলে বিদ্ধ করেছেন। भद्रायै नियता प्रणता शिवता रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः जस्नायै चन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै विद्यै कुर्मो नमो नमः नैऋत्यै भुवृतां लक्ष्म्यै सर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपालायै कालायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रायै हे चिन्मयी हे চিন্ময়ী হিমগিরি থেকে এলে
দেখে নির্মল প্রাতে বসুন্ধরা যে সুবিমল সাজে অঞ্জলি হাতে চিন্ময়ী নভনীলিমায় বাজে মহাবেদী নভনীলিমায় বাজে মহাবেদী দিকে দিকে তব মধুরী যে সুললিত তানে প্রাণে সুধানে আলোকেরি সাথে হে চিন্ময়ী সাজাবো যে ডালা গাঁথিব যে মালা জ্যোতির মন্ত্রে তাই অন্তরে অমৃত যে ভরে পুলক তন্ত্রে মাগি মহাবর অম্লান মনে জননী গো জননী গো নমি রাতুল চরণে পূজা উল্লাসে পূজা উল্লাসে ধরণী যে হাসে সুরভিত বাসে হে চিন্ময়ী হে চিন্ময়ী देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियतः प्रणता सुमतां रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः जस्नायै चन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः नैऋत्यै भूमितां लक्ष्म्यै सर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपालायै सालायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रायै नथास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनस्याभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः
या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु यक्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु यातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानां च अखिलेषु या भूतेषु सततं तस्यै भक्तिविद्यै नमो नमः स्थितिरूपेण या कृष्णम् एतद्व्यप्य स्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः तब अचिंत रूप चरित महिमा तब अचिंत रूप चरित महिमा तब अचिंत नव शोभा नव ध्यान रूपायित प्रतिमा आओ तब अचिंत रूप चरित महिमा तब अचिंत विकसिल ज्योति प्रीति मंगल वरुणे तब अचिंत रूप चरित महिमा तब अचिंत तुमी साधन धन ब्रह्म बोधन साधने तुमी साधन धन ब्रह्म बोधन साधने तब प्रेम नयन भाति निखिल तारणी कनक कांति झलिছে कांत बदने तब अचिंत रूप चरित महिमा तब अचिंत हे महालक्ष्मी जननी गौरी शुभदा
জননী গৌরী শুভদা জয় সঙ্গীত ধ্বনিছে ধ্বনিছে তোমার ভুবনে এ তব অচিন্ত রূপ চরিত মহিমা তব অচিন্ত নব শোভা নবধান রূপায়িত প্রতিমা তব অচিন্ত রূপ চরিত মহিমা তব অচিন্ত মাতলো যে ভুবন বাজলো তোমার আলোর বেণু আজ প্রভাতে সে সুর শুনে ফুলে দিনু বাজলো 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 তোমার আলোর বেণু অন্তরে লুকিয়ে রাজে অরুণ বীণায় সে সুর বাজে এই আনন্দ যোগে সবার মধুর আমন্ত্রণ মাতলো যে ভুবন বাজলো তোমার আলোর বেণু আজ সুমিরন আলোয় পাগল নবীন সুরের লীলায় আজ শরতের আকাশ বীণা গানের মালা বিলায় তোমায় হারা জীবন বাবা তোমারি আলোয় ভুরির পাখি উঠে গাহে তোমারি বন্দন মাতলো যে ভুবন বাজলো তোমার আলোর বেণু देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर जगतो अखिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य आधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यतः स्थितासि अपां स्वरूपस्थितया
तवैतदध्यायते कृष्णम् अलङ्घ्य वीर्ये त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतुः विद्याः समस्ताः तव देवि भेदाः स्त्रियः समस्ताः सकला जगत्सु तवैकया पूरितमम्बयैतत् का ते स्तुतिः सद्य परापरोक्तिः सर्वभूता यदा देवी स्वर्गमुक्तिप्रदायिनी त्वं स्तुता स्तुतये का वा भवन्तु परमोक्तयः सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य निधि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तुते कलाकष्टादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपरतौ शक्ते नारायणी नमस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमस्तुते शरणागत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणी नमस्तुते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणी रूपधारिणी रौषाम्भशरिके देवी नारायणी नमस्तुते त्रिशूलचन्द्राहीधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमस्तुते मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरे नघे कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमस्तुते शङ्खचक्रगदाशारं गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते गृहीतग्रमहाचक्रे दंश्रध्रीतव सुन्दरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमस्तुते नृसिंहरूपिणुग्रेण हन्तुदैत्यानि कृतोद्यमे त्रैलक्ष्य प्राणसहिते नारायणी नमस्तुते किरीटिनि महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्री नारायणी नमस्तुते शिवदूती स्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणी नमस्तुते दंशाकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मूर्णवधने नारायणी नमस्तुते लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वधे ध्रुवे महारात्रि महाविद्ये नारायणी नमस्तुते निधे सरस्वती वरे भूतिवभ्रमितामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणी नमस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यो त्राहि नो देवी दुर्गे देवी नमस्तुते एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु नः सर्वभूतेभ्यो कात्यायनी नमस्तुते ज्वालाकरालमत्युग्रं शेषासूरसूदनं त्रिशूलं पातु नो भीतिर्भद्रकाली नमस्तुते हिनस्ति दैत्यतेजांसि स्वनेनापूर्य या जगत् सा घण्टा पातु नो देवी पापेभ्यो अनस्सुतानिव असुराश्रिग्वथापङ्क चच्चितस्ते करज्वलः शूभाय खड्गो भवतु चर्णिके वाङ्नथा वयम् रोगानशेषान् अपहंसि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् अभीष्टान् त्वामश्रितानां न विपन्नराणां त्वामश्रिताध्याश्रयतां प्रयान्ति एतत्कृतं यत् कदनं तयाज्य धर्मदिशा देवी महासुराणां रूपैरनेकैर्बहुधात्ममूर्तिः कृताम्बिके तत्प्रकरति कान्या विद्यासु शास्त्रेषु विवेकोद्दीपे स्वाद्येषु वाक्येषु च कात्वदन्या ममत्तगत्ते अतिमहान्धकारे बिभ्रामयत्येतदतीव विश्वम् रक्ष्यांसि
यत्रोग्रवीशाश्च नागा यत्रारयो दष्टिबलानि यत्र धावानलो यत्र तराब्धि मध्ये तत्र स्थिता त्वं परिपासि विश्वं विश्वेश्वरी त्वं परिपासि विश्वं विश्वात्मिका धारसीति विश्वं विश्वेशवन्या भवति भवन्ति विश्वाश्रया ये तै भक्तिनम्रा देवी प्रसीद परिपालय नोरिभीतिर्नित्यं यथा असुरवधादधुनैव चेद्य पापानि सर्वजगताञ्च शमनयासु उत्पातपाकजनितांश महोपसर्गान् प्रणतालान् प्रसीद त्वं देवी विश्वार्तिहारिणि रैल्यज्ञवासिना विद्ये लोकानाम्। তুমি জাগো জাগো দুর্গা জাগো দশ প্রহরণ ধারিণী অভয়া শক্তি বল প্রদায়িনী তুমি জাগো জাগো তুমি জাগো বরদা অজরা অতুলা প্রণমী বরদা অজরা অতুলা বহু বল ধারিণী রিপুদল বারিণী জাগো মা শরণময়ী চণ্ডিকা শঙ্করী জাগো জাগো মা অসুর বিনাশিনী তুমি জাগো জাগো দুর্গা জাগো দশ প্রহরণ ধারিণী অভয়া শক্তি বল প্রদায়িনী তুমি জাগো জাগো তুমি জাগো চণ্ডিকা গুণাতীতা ও গুণময়ী সগুণ অবস্থায় দেবী চণ্ডিকা অখিল বিশ্বের প্রকৃতি স্বরূপিণী তিনি পরিণামিনী নিত্যা নির্গুণ চৈতন্য সৃষ্টি প্রক্রিয়ায় যে শক্তির মধ্য দিয়ে ক্রিয়াশীল রূপে অভিব্যক্ত হন সেই শক্তি বাক অথবা সরস্বতী। তার স্থিতিকালোচিত শক্তির নাম শ্রী বা লক্ষ্মী। আবার সংহার কালে তার যে শক্তির ক্রিয়া দৃষ্ট হয় তাই রুদ্রাণী দুর্গা। একাধারে এই ত্রিমূর্তির আরাধনায় দুর্গোৎসব এই তিন মাতৃমূর্তির পূজায় ও আরত্রিকে মানব জীবনের কামনা সাধনা সার্থক হয়, চতুর্বর্গ লাভ করে মত্তলোক।
বীর্যময়ী দেবী নিত্যা হয়েও বারম্বার আবির্ভূতা হন। তিনি জগৎকে রক্ষা ও প্রতিপালন করেন। দেবীর করুণা অসীম, বিধাত্রী বরদার করুণার পুণ্যে বিশ্ব নিখিল বিমোহিত। অমৃতরসবর্ষিণী মহাদেবীর অমল রূপের সুষমা প্রতিভাত ধরিত্রীর ধ্যান গরিমায়। জয়ন্তী মঙ্গলকারী ভদ্রকারী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমা ধাত্রী স্বাহা সদা নমোস্তুতে। मधुकैटभ विध्वंसि विधात्रि वरदे नमः। महिषासुर निर्नाशित भक्तानां सुख दे नमः। वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी अचिन्त रूप चरिते सर्वशत्रु विनाशिनी सर्वशत्रु सर्वदा भक्त्या चापरणे दुरितापहे न तेभ्यः सर्वदा भक्त्या चापरणे दुरितापहे सौभाग्यमारोग्यं देहि देहि परं सुखं देहि देवि परं सुखं विधे
देहि जयन्ते देहि जशो देहि दिशो देहि भक्तजनों दाम दत्तनंदो देविके देवी भक्तजनों दाम दत्तनंदो देविके संसार सागरत्याचलोद भवे तारिणी दुर्ग संसार सागरत्याचलोद भवे सागरत्याचलोद भवे देहि जयन्ते देहि जशो देहि दिशो देहि रूपं देहि जयन्ते देहि जशो देहि दिशो देहि विश्वप्रभृति महादेवी दुर्गार चरणे चिरंतनी भैरव ध्यानरता पुजारी भैरवी ते गीतांजलि प्रदान करे धन्ना हलन आय गीतवाणी आज अनिले सुनिले नवीन जरुणोदये दिके दिके संचारित